टट्टी नहीं होती। तब बाबू चिच्ची तो बस। बात ही। कैमरा तोर साइड करे तो अपने अपन हाँसत ही। वाह। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन। देखथन आज के हमर ब्लॉग वीडियो मा का हे अउ का स्पेशल होने वाला हे। का करत हस जी? टट्टी के मतलब। आते समय से तो नहीं, आज वीडियो बना के जब बाबू की दुआ से, की दुआ से तो वीडियो बना। संगवारी हो, देखो, ये काम करत हे। वीडियो में नहीं देखा सको संगवारी हो, काबर कि जे खावत रही तो क्या? अपन खाना वाना खावत हो अउ देखत हो, त ओता समय थोड़ा आप मन ला बेकार फील होही, तेकरे कारण। चल, लगे रहते हैं अच्छा से। ओए। लइका दोनों करे ना। हाँ? काम भी दोनों होना चाहिए। हाँ? लइका दोनों करे ना। काम भी दोनों होना चाहिए। लगे हुए सतना मन से, तब मैं तो कुछ नहीं बोला। तन से लगे, मैं तो कुछ नहीं बोला, पगली ते लगे रहा, वो लगे रहा। मैं तो अतना मेहनत से करत हस, लगन से कर ना काम ला। नहीं, मैं मन से करत हूँ, तो ते तन से कर जी। हाँ, तन से कर ना, हाथ में लगड़बे तो तन से हो जाई, हाथ में तन। ते चल, चल, चल। संगवारी हो, देखाऊं का आप मन ला भी? नहीं, संगवारी हो, नहीं देखाऊं। फालतू। या, खट्टी, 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 खट्टी। जब चीची नहीं होत रहा। ए, बता, तोला कैसे लगथे? भैंस तो। कुछ नहीं लगे। हैं? कुछ नहीं लगे। अपन हरे कैसे? बस पहले बहुत घिन घिन मरो मेरा। मतलब, अपन नहीं करी हो रिश्ता। एकदम कोई बच्चा मोर को सुसु भी कर देती ना, मैं तुरंत अपन कपड़ा चेंज कर दूं। अब तो बीच में सुता था, ऐसे हो गए दिन। हाँ। अच्छा, ये बता। हाँ। तो हमन गए रहे शादी में, तो ते, हाँ, कैसे जानिस कि सब्सक्राइबर वाले हरे दुल्हन करके? अब बता। काबर के लगत इस मोला सब्सक्राइबर। हैं? सब्सक्राइबर। लगत नहीं, इसमें बता। बताइस का तोला? हैं? मोका फोन तो नंबर था ना दे मोला। ओ हमन गे है ना, वही से मैं सो देखत रहिस हे। हाँ, तो मोला ना शक हो गए रहिस हे कि ए पक्का सब्सक्राइबर तो नो हरे इसे की के। अब बाकी में निकल गए। है ना कमाल की बात। बिल्कुल कमाल कर दे। वाह, ते कैमरा तोर साइड करे तो अपने अपन हाँसत ही। यहाँ तो हम वीडियो बनावे करके। तेरे का हाँसे लग दे। देखो, बहुत दिन के बाद मैं ह देखत हूँ डाकू वाले पिक्चर, मेला पिक्चर, फेवरेट सबके। जब यही गुज्जर सिंह है, यही सिंह है, संगवारी हो, देख लो। देखो, यही गुज्जर सिंह बोलथे। तोर दोस्त है ना जी? हैं? एमा ना मेला पिक्चर में ना सबसे एक ठो मोला एकदम अच्छा लगथे। वो बोलथे नहीं, ये राजा हिंदुस्तानी हीरो, ए जानी, ऐसे करके एकदम अच्छा लगथे। और जात का बैगा मारूं बस। तेरे जात का बैगा मारूं, ऐसे बोलते हैं। तेरे जात नहीं, तेरे जात का बोलते हैं। जात नहीं, तोतरी भाषा में बोलते हैं। हाँ। तो चल, खाना खाबे का? हाँ। खाना निकाल। चल, खाना खाबे, चल, उठ। आप भी खाना खाओगे? आपके लिए भी खाना निकालो, छोटू साहब। क्या छे? सोनू, यहू पिक्चर देखत हे, देखत हस, नजर मोर कोती नहीं है। हमारी हो, देखो, बाबू के दादी ओ दे दुकान में बैठे। कैसे बाबू? आओ दादी, बुला तो। आओ दादी। देख, दादाजी भी आ गए ना। संगवारी हो, अभी हो गए है खाना खाए के समय, लगभग आज 2 बज गए है, काबर कि पापा है ना, वो थोड़ा से बाहर चले गए रहिस हे, और मम्मी जो है दुकान में हो गई रहिस हे, और पति देव आ गए रहिस हे खाना खाए के लिए, ओकर कारण थोड़ा से लेट हो गए खाना खाए में। तो 2 बज चुके हैं फाइनली। तो चलो फिर पापा ला फटाफट खान देथन। तो पापा के लिए ना ये बासी डुबा हूँ, मतलब कि बासी नो हरे संगवारी हो, गरम चावल हरे, वही ले मैं डुबा दे, का कि पापा बाहर से आए ना, वैसे भी ना गर्मी दिन में ना थोड़ा मतलब कि डुबा के खाबे ना, हम छत्तीसगढ़िया मन हा डुबा के खाबे ना तो एकदम जबरदस्त लगथे। खास में आम के चटनी मिल गए ना, वो जबरदस्त लग जाथे, है ना। तो पापा डुबा के दूँ अभी खाना ला। और ये देखो बासी डुबा के तैयार है पापा के, और ये रहे टमाटर की चटनी। इधर भाई पापा खाना खा बैठे, और इधर बाप बेटा मन मेला पिक्चर देखे बर बैठे हैं। कैसे हो? चल, हाँ बोल दे, हाँ बोल दे, हाँ बोल दे, हाँ बोल दे। आओ, मेला पिक्चर देख रहे हैं बुक्कू, बुक्कू एकदम खुश है, पिक्चर देखा तो कि बकायदा कुर्सी में। हाँ, मुड़ी टांग टांग के देखत हे। चल ना बेटा, ऐसा आराम से बैठ। आज दोनों जन मैचिंग मैचिंग पहने हो जी। और सुसु कर देता तू मेरे ऊपर, फिर ऐसे बैठाता हूँ फिर। बुक, बुक। वो फिर तोला देखत हे। काबर करत हे मन कहाथे। वो हाथ देना कैसे टांग टांग के देखत हे। चेहरा दिखा देना वाला। ते हरस कि नो हरस कहाथे वो। चेहरा दिखा दे बेचारा ला। वाह। तो फाइनली शाम हो चुके हे, लगभग 5 बज गे हे और बाबू अभी सो हे, तो मैं सोचत हूँ ना कि अपन थोड़ा सी रील वील वीडियो बना लो, शूट कर लो करके। ऊपर दीदी ह तो चले हे नवा घर के साइड गे हे अभी चाय वाय बांटे बर, मतलब कि रेजा मिस्त्री मन थे ना, मतलब चाय दे बर गे अभी शाम के। और ये देखो स्टैंड, चलो फिर लगा लेथों, ओकर बाद रील थोड़ा से बना लेथों, ठीक है संगवारी हो। तो ए जगह करत हूँ अपन रील्स शूट, और नया गाना आहे ना, बिका लेबे मोर बर आनी बानी, वही वाला गाना हरे। जय जोहार संगवारी हो, सुबह के अपन गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, आज हरे नेक्स्ट दिन के वीडियो हरे, कल मतलब वीडियो ला कंटिन्यू नहीं कर पा रहे हो, है ना। तो चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। मॉर्निंग सोना, गुड मॉर्निंग मेरे लल्ला। ये देखो बोर ह तको ओवरफुल हो गए, भरा गए संगवारी हो, तो बंद कर देथों। और एक तरफ वाला चालू कर दो। ये देखो टंकी के जो पानी है ना, वो ऊपर से डायरेक्ट ऐसे नीचे गिरथे। तो संगवारी हो, मम्मी ह गे हे छत के ऊपर बिहनिया बिहनिया। तो संगवारी हो, देखो मम्मी आज पौधा के जतन पानी करे के लिए छत ऊपर आए, पूरा काट दे ऊपर ला। हाँ, तो वही नहीं होते इसमें, नया कली नहीं, नया ही नहीं निकले। मम्मी तो यही खोज देन मम्मी, एक आठ ला जग दी थी। नहीं खोजा है, थावे, वो ही नहीं बना। हाँ। नहीं तो ओला दूसरा में नहीं डाल देने, वो इसने वाला जग दी थे। वहाँ के जगह हम लेगना है का? वहाँ के जगह में जग जाही। तो कते जगह, ओमा माटी कहाँ, ओमा तो ये पटा गए का सबो? बुरुमा सन वाले मन ह। तो लेग जाबो, उहाँ जगा देबो। तो देखो संगवारी हो, ये वाले पेड़ ह बहुत बड़े से रहिस हे, इतना दूर तक रहिस हे। तो उल्होई नवा करके ना मम्मी ह काट दिस एला। अभी वो मम्मी एमा डालथे रोज पानी आके छत ऊपर में। संगवारी मन ला गुड मॉर्निंग नहीं बोलस मम्मी? गुड मॉर्निंग, जय श्री राधे राधे सब्बो संगवारी मन ला। तो संगवारी हो, अभी चलत हूँ मैं नीचे, काबर कि बाबू ह तको उठ गे हे। अउ ओला देखे बर लगथे, काबर कि अब पलटी मारे ल धर ले हे ना, तेजी देते ढुल जथे ओह। तो सबसे पहले नरेश ला बंद करूँ, काबर कि एदे चालू करके ओला गे रही हूँ मैं ह। अउ बाबू ला भी एक बार चेक करूँ। बे मम्मी, एती जावत हूँ। अब बाबू ला भी चेक कर लेथन। तो बाबू मेरा अपने जगह में व्यवस्थित है। कैसे बेटा? आहा, मेरी बेटी प्यारी प्यारी स्माइल करती है ले। मैं जा रही बेटा, रोटी बना रही तेरे लिए, ठीक है, बाय बाय। तो संगवारी हो, अभी सुबह के नाश्ता में मैं बनात हूँ रोटी। तो चलो फिर, ये देखो, सान सुना के रख डले हूँ, बस बनाना बस हे मोला। तो चलो फटाफट बना लेथों रोटी ला, फिर ओकर बाद फिर मिलथों आप मन से। तो फाइनली सुबह के नाश्ता बन के कंप्लीट हो चुके हे, एला ढक देथों। चलो फिर ये सब थाली में रखे जाए। मालिश करत का मम्मी? मम्मी करत हे अभी सुबह सुबह बाबू के सेकाई। सोनू, ले तो पलटी हो तो बाबू। ओ, आहा। हाँ। मैं दिखाऊंगा मम्मा, कमाल बोल दे बेटा। सोना, क्या करता है ली? हाँ? सेकू करा रहा हूँ मम्मी, बोल दे। संगवारी मन ला राधे राधे बोल दे बेटा। बाबू के तरफ से राधे राधे सब संगवारी मन ला। अच्छा ना, हूँ कहाँ से? चलो संगवारी हो, आज के मोर वीडियो ला बस अतने धीरे तक रखत हूँ। ऐसे छोटे मोटे बन गए संगवारी हो आज के वीडियो हा, है ना। तो वीडियो आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू अपन संगी संगवारी जहुरिया फैमिली सबके पास में, है ना। अउ सब्सक्राइब करो ज्यादा से ज्यादा, ठीक है। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।